ए, सुन तो जी। हाँ, हाँ। ये नल में पानी आइस? यार, कहाँ पानी आएगा? क्या खाएंगे, क्या बनाएंगे? ये साले, अरे, तैं चिंता काबर रखथस रे पगली? मोर रहत ले तैं टेंशन मत ले रानी। गंदे बदबू कर रहे हो तुम, 4 दिन से नहाए नहीं हो। ठीक है ना? मैं नहाऊं या ना नहाऊं, 4 दिन या 4 महीने, फिर भी मैं इतनी सुंदर रहती हूँ। अरे, निपोर के बड़ई ल मत मार, शरीर ह भगरइन बस्सात हे, नहाए धोए नइ हस, तो मतलब गोरी नारी होगे त बदबू नइ आही रे? नहीं आता है, तुम काले कलूटे देखो कितने गंदे बदबू आ रहे हो। अरे सुन ना यार, चल ना यार, वो जब की बात जब देखबो, चल थोड़ा रेस्ट वेस्ट, आराम आराम कर लेथन। पानी का पहले तुम अरेंजमेंट करो, तालाब में जाके तुम नहा लो गांव के, और मैं घर के पानी में नहा रही हूँ। त मैं जाऊँ नहाए बर? हाँ, हाँ, तुम जाओ, जल्दी जाओ। सुन ना, जाए बर तो जाहूँ, त तैं नइ नहास वो? मैं घर के पानी में सेव करके रखी, उसमें नहा लूंगी। अरे मर गेंव साले, चल रे ददा, नहा धो के आ जात हूँ। ये साले तालाब के पानी में जाबे तो चीरो बोरो गंदा दिखथे। कोई बोर वोर, बखरी वखरी में बोर वोर होही, आय, ऊंहचे बढ़िया फर्स्ट क्लास नहा धो धुआ के आहूँ। चल, चलना चाहिए। ए जी, सुन ना, आज पानी वानी आही कि नहीं, तेला बता तो। अरे, का पता यार, लाइट तो 3-4 दिन गोल हे, हवा गरम, पूरा गांव खंभा मन टूट गे लाइट के। तो नहा धोए बर कैसे कर, एकदम से कैसे चिप चिप लगत हे पूरा। ले ना, मैं देखत हूँ, प्लाट व्लाट में कोनो मेर होही त, टंकी उंकी में कोखरो। हाँ। देखत हूँ। अउ एक कुतिल पानी लेबे, तहूँ नहा के आ जाबे, हैं? हाँ। ले जा। ले, मैं देखत हूँ, हाँ। ए, पानी होगा थोड़ा सा। अभी मैं नहा लेता हूँ। 3 दिन हो गए हमारे गाँव में पानी की, साले लाइट गोल हो गई। अरे, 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 तैं कैसे घुस रहा था? अरे, मैं नहाहूँ यार। हाँ, मैं नहाहूँ। अरे, दिमाग खराब मत कर। अरे, देखा था पानी ला थोकन हवय। अरे, मोला नहान दे। नहीं, नहीं, चल। अरे, देख, अरे। दिमाग खराब मत कर यार। अरे, तैं देखा था? अरे, मैं पहली आए हूँ। अरे, मैं आके देखा तो पहले ले। अरे दादा, पहली मैं आए हूँ। सबसे पहले मैं 2 नंबर गे हूँ अउ 2 नंबर ले आके नहाए बर। तैं तभी आस यार। बाल्टी उल्टी कहाँ हे? तैं गाड़ी 2 नंबर का। ये तो बाल्टी माड़े हे। चल, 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 मोला नहान दे। देख यार, ठीक नहीं होही, बतला दे, मोला अरे, नहान दे। उंगली उंगली मत दिखा रे। काय कर लेबे तैं रे? अरे, देहूँ फेर तोला। देख, दिमाग खराब मत करे कर। ए भाई, पानी के बहुत किल्लत हे यार। 3 दिन हो गए, खुद मैं नी नहाए हूँ। अरे, मैं पहली आए हूँ दादा, तो ओरी पानी भर में पानी ले यार। अरे, पहली मोला नहान दे, बची तो नहाबे। देख, वो दिमाग खराब मत कर यार। उंगली उंगली मत दिखा मोला। देख, ईश्वर तैं देखे नहीं, तेला मैं दिखा दूँ काला बाबू। दिखाबे, काला दिखाबे। तैं काला दिखाबे रे। देव का रे? दिमाग खराब मत कर, मोला नहान दे पहले। अरे चल, चल। अरे नहीं, नहीं, नहीं। अरे कैसे करता था? अरे देख, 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 देव का, देव का। मैं पहली आए हूँ रे। देव का। बोल बेटा, बेटा, थोड़ा बता। मोर का ना होशियारी मार दे। आए नहीं, कहाँ है? अरे, आपको क्या हो गया? वो बगल वाले बुधारू टूरा हे, हाँ, हाँ। मैं पहले आए हूँ, मोला नहान दे, नहान दे, ऐसे कि नहीं, मोला नहावन नहीं दिस हे, नहावई तो अलग बात हे, मोला एक घूंट पानी पिए बर तक नहीं दिस साले, अउ नंगत मोला मारिस हे बुधारू टूरा। चुप, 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 चुप। बोर क्या उन्हीं लोगों का है? हम लोग का नहीं है क्या? हम लोग गांव वाले नहीं है? चलो तुम अभी, अभी मैं उसको बताती हूँ तुमको, तुम्हारे ऊपर कैसे हाथ उठाए वो। चलो, बड़ा। निकल। हाँ जी, का होगे? आ गया मैं नहा के। हाँ। जाता हूँ नहा ले, वो प्लाट है ना वो मेरा, हाँ। ये मेरे के प्लाट इतनी बार के, हाँ, आमा बगीचा वाले, हाँ। वही प्लाट में टंकी में पानी भरे है। त पानी ले आते जी, फिर अतका दूर चला चला जाते। ले न तैं ले आबे एक पइत, मैं नहा के आ गया हूँ। वो ढोल ढोल रहिस हो मेरा। हाँ। बहुत होशियारी मार दिस, दे हम साले ना। तो कैसे काबर मार दे जी, फालतू ओकर डौकी कतका चिड़चिड़ी देखे, बद्दी लेके अरे तो मैं नहा गया रहा तो मोला नहा नहीं देत रहा है। मैं आया हूँ, पहले आया हूँ, मैं पहले से खा दिस, दे हम साले ना। हाँ। बहुत होशियारी मारत रहिस हे। ले जाता हूँ, जल्दी नहा ले। देख तो जी, ओदे आवत हे ओमन ह। ढोंढो ला लागत फेर देहे ल पड़ी। ए, ते फालतू के लफड़ा करत, देखो ओकर डौकी आगे फिर फड़फड़ फड़फड़ करही। चलो तो तुमको कैसे मार सकते हैं तुमको? चलो, बराबरी का भी बोल है क्या? ए, ए, मोला नंगत मारिस हे। का ढोल ढोल बद्दी दे आहे मोर घर में। चुप ना, मैं बात करत हूँ, शांत नहीं, ये बद्दी दे आहे मोर घर में, देखा था। शांत रही ना, मैं बात करत हूँ ना। कैसे? तुम मेरे पति को क्यों मारे हो? कौन सी भाई गलती? अब तक अगर बद्दी लेके काबर आ गए इसने? तो मेरे पति को देखो, इतना मारा तुम्हारे पति मेरे पति को, ये इंसान नहीं है क्या? भैया माफ कर दे, कोई माफ नहीं। उस दिन भी ऐसी पानी के लिए मारे थे ना, तो मैं सोची कि चलो हमारे मोहल्ले मोहल्ले के हैं करके मैं कुछ बोली नहीं, और आप कैसे मेरे पति को कैसे मार सकते हो? मोर पति ल कैसे चमकाथे बता ना, मैं खड़े में मोर से बात करना ते। हाँ। हे भगवान, मैं क्या बोली थी कि इन लोग से बात करना ही नहीं, तो आप क्यों लड़ने गए थे इन लोग से? अरे लड़े नहीं गे रहे हम, अपन नहात रहे त मैं नहाए बर भिड़े, त तोर बाप के का? नहीं, नहीं, मैं पहले नहाऊं, मैं पहले नहाऊं कहिके मोला नंगा अब तोला कतका बार मैं समझा, मत करे करो मन से लफड़ा, त काबर निकाल के आता? मैं देखता ना तो मोर का बताओ। क्या, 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 हाँ, क्या, क्या बताओ? उधर क्यों बात कर, मेरे से बात करो ना भाई। तोर से का बात कर रही? देखता ज्यादा बहस मत कर। ज्यादा बहस मत कर। तोर डौका समझा के रख दे। मत देखा। हैं? उंगली मत देखा, फिर उंगली मत देखा। उंगली मत देखा फिर मोला। क्या करोगे दीदी? क्या करोगे? वो का करही बता, वो का करही बता। कहाँ कहाँ के गाँव देहात में अंग्रेज जैसे आके मोला सकल उठा के अरे, मेरे को पता रहता ना कि तुम लोग जैसे लोग रहते हो यहाँ पे, मोटे भैंस लोग, तो मैं यहाँ आती भी नहीं। काबर है, जाने निकलना हमारे। चुप रे, चुप, चुप, ए, रुक। तो ज्यादा पर मेरे हस्बैंड को मत बोलो, समझे? ऊपर मार वार दूँ, समझे, समझा। मैं भी तुम्हारे पति को मार दूंगी। अरे रुक तो, रुक, रुक तो, अरे रुक, चुप रे, डौकी के मेड़वा। उंगली मत देखा, काला कहते? चुप रे, डौकी के मेड़वा। तैं मेड़वा रे, तैं, तैं मेड़वा। तैं मेड़वा। तैं हरस। अरे बाबू, हमर बाई नहीं, हम रात को सुतथन नहीं, हाँ? त ट्रे में चाय ला के उठाथे। रात का? रात सवेरे में। सवेरे? जे दिन चाय ला के नहीं उठाय नहीं, वो दिन हम ओकर लुगरा छाया वगैरह वगैरह, हाँ, धो दी बाबू। तोर जैसे रे, साले कमीना नहीं तो। साले, ए, चुप, चुप। कैसे? बोला, फेर मारहूं मैं। मेरे पति को मारा है, खबर रही, अब तो तोर पति आके ना, मोर पति के ना मारे बर पकड़ ना, वो पकड़ ना। कैसे? पकड़, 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 पकड़। ए, तुमन छोड़ा ना, तुमन छोड़ा। समझाओ ना। देख, नहीं, मैं नहीं बता। त अपन पति समझा, समझे, मोर घर में दोबारा बद्दी लेके मत आबे, तो तोला मार वार दहूं मैं। तुम अपने पति को समझा दो कि मेरे पति को हाथ लगाने का जरूरत नहीं है। हमार बहुत रोज के झगड़ा होथे, दो तीन बार हो गे, समझे, हमार घर में आथे बद्दी लेके। अब देख, मैं जात हूँ सरपंच। अरे चलो ना, मैं बताऊंगी सरपंच को। चल, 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 सरपंच, चल, चल। अरे, एक एक करके, एक एक करके बोलना, का होगे? अबे, ए, ए, ए। हमार घर में लड़े आ रही, मोला मारे आ रहा। तो चुप जी, मैं बता दो सरपंच साहब से, बैठ। बता। एला देखा फेर नहीं तो। का होइसे? रुक, अभी लड़ाई झगड़ा बात मत कर। हमार घर के पति नहाए बर गिसे, अउ एकरो घर के गिसे, है ना? हाँ। त ए हमर पति ला का बोल दिसे नोक झोंक, त दूनों बीच में हो गिसे नोक झोंक, त ए ह मार दिसे एक दू थप्पड़। ए ह, एक डौकी रोज हमर घर में बद्दी लेके ए, हाँ, एला मार दिसे। हाँ। अबे तो कूटे है, अच्छा, चार तो मार दे, त का होगे? अरे, ये का बोलथे? मार नहीं मैं का बताऊं, भगवान? चुप रहो, आप चुप रहो, मैं बताती हूँ। मेरे पति को मैं बोली, "आप नहा के आओ, 4 दिन से आप नहाए नहीं हो।" ये गए नहाने के लिए। अब इसका पति ये, क्या मेरे पति को इतना मारा है सर, देखो, देखो, देखो सरपंच साहब, देखो, मेरा पति यहाँ गांव का सबका हेल्प करता है। आप लोग, मैं बाहर से आई हूँ, तो ये मतलब नहीं है कि इन लोग का साल को मैं जानती नहीं हूँ। तुम्हार झगड़ा का बर होइस, नहाए गे रहे, कहूँ गे रहे, कहूँ झगड़ा का बर होइस? पति क्या बोला है, तब मेरे पति को मारने लग गए ये लोग। मैं पहली नहाऊं, अरे मैं पहली नहाऊं, एकर बाप के घर सरपंच बोरिंग है। अरे मैं पहली गे रहेंव गा। हाँ। ए, बाद में आइसे लूटा है डब्बल मोर कना ले। अरे मैं नहाता था, ये तो तोर गलत है यार। अरे हम बाल्टी लेके रहेन गा, दू नंबर लगे त गे रहेंव, एक कन डब्बल एकर हाथ ला धोहूं, ऐसे करके मैं देखा तो कैसे झूठ बोलत हे। बिना बाल्टी कैसे जाही गा? झूठ बोल रहा है। अब ये का बोलिसे नहाए बर के, अब बोलथे दू नंबर, अब ये झूठ लबारी। अरे पहले नहाने के लिए गए थे, उसके बाद बाहर गए थे। अरे तो गलती तुहरो हवय। देख, अब 2 दिन पानी नहीं चलिस, लाइट गोल रहिस, अभी हवा कर रहा था। हाँ, सरपंच साहब। तुम्हरे हाल होगे, तुम लड़े मरे में तुले एक दूसर तो। अरे भैया, वही जब पानी चलथे तो थोड़ा बचा के भर लूंगी, कहे नहीं कहा। तब भाई ड्राम उराम कुछ चीज में बचा के रखते हो, तो तुम डौकी डौकल में देखता हूँ, वही मन ला देखता हूँ, जहाँ पानी चलथे ना, वो गली में छोड़ दे रही बाहर। अरे भाई, बचा के रखना चाहिए ना। तो सरपंच साहब, जे पहले जाही, ते तो पहले इस्तेमाल करही ना, पहले गिसे ते नहा के आतिस, चला बीच में घुसे का जरूरत रही? अरे तो थोड़ा सा मांग लिया डब्बा, तो तुम्हारा क्या ही जा रहा था, प्लास्टिक का तो डब्बा है, कौन सा? अरे छोड़, छोड़, वो सब ला छोड़, लाइट ला आज बनवा दूँ शाम तक, कल ले नल चालू हो जाए, ठीक है? ऐसे का सरपंच साहब? अब लड़ाई झगड़ा मत हो, अरे भाई। हाँ। और पानी ला बचत करके चलना है, गर्मी समय भाई। बचत करके। हाँ, हाँ, अरे सही बात बोला। डौकी डौका समझा दे, दिन भर हमर घर में बद्दी लेके आत रहिथे। अरे मेरे को भी आप लोग से ना लड़ने का कोई शौक नहीं है, लेकिन अरे भाई, बोलेगा। सुन ना, हाँ। तो डोकरा ढाकरा आदमी मत पीटे करना भाई। हाँ भाई, ले जा, समझा, जा, जा, चल, चल भाई, चलते हैं। चल, मैं देखे करूँ।